मैं ये कहूँ बेटा, रक्षाबंधन को त्योहार आया हुआ है, तो बहू ने ले जा, तो रखड़ी बांध आओ थे भी। ओहो बाबा, अजे घणा ही दिन पड़े हैं, अर थे तो पहले ही लाग जाओ। थाने बेरो कितनो काम पड़े है, नरमा में एडो एडो घास हो रहे है, खोदी काटेड़ी कोनी। बठे ही तो काम करनो है, तो मैं लहर लहर फिर बोकरूं। थे कदे कहे ने बाजार में ले जा, कदे थे कह दियो कहे ने बठे रक्षाबंधन पर ले जा। अरे बेटा, कोई बात नहीं, खोदी दिहाड़ियां कढ़वा ल्यांगा, या स्प्रे कर द्यांगा घास आली, तो गरीब घर की है, बेचारी ने महसूस ना आवे, तो कहूँ बेटा। बाबा, थे तो इयां बात करो भी आपां टाटा बिरला, अपने कने के है? अपनी तो मसां रोटी पके है, आपां के अमीर हां? फिर मेरी बात सुनो, ज्यादा सिरे नहीं चढ़ानी चाहिए लुगाई ने। थे इसी बात ना करे करो, मन्ने सारी बात को ध्यान है। जद मेरे कने कोई 4 रुपया होगा, जद मैं ले जूंगा। तो पीसा मैं दे दूं बेटा, पेंशन आ रही। बाबा, पिलसन तो आ रही है, पर घरे राशन निबड़ रहे है, वो तो ल्याणो है। अरे बेटा, कोई बात नहीं, अबकल थोड़ो लियावांगा, वो फर्ज भी तो निभाणो ही पड़ेगो। ओ बाबा, फर्ज फर्ज निभता रहेगा। ल्यो बाबा, पहला घर आलो काम सलटाओ। के बात होगी? कोई बात कोनी होई, बापो कह के जाइयो के थारे सासरे। के मैं तो जाई आवांगा, बाकी कोई दिक्कत है तो देख ल्यो, इयां टेंशन सी में कियां बैठे हो? अरे टेंशन तो सारी है, रिपियो एक कोनी जेब में। अरे वो बाबो कह के ले मेरे कनू ले जा के मेरी पेंशन आ रही है। ना, बाबे कनू तो क्यां में ले जावां, बाबे ने तो चाहिए रुपया, इसा ही माड़ा मोटा आवे पिलसण का। कोई बात कोनी, ले ना है तो रुपया कोई जरूरी कोनी, बाद में बांध द्यांगा अगले गेड़े। थारी बीनणी स्याणी है, थे इयां ना सोचे करो। अरे बेटा, स्याणी तो बहुत है, पर आपणो भी की फर्ज बणे ना। बाबा, छोड़ो नी फर्ज फुर्ज ने, जेब में की होवे नी, जद ही सारो की आछो लागे करे। बेटा, थारी मर्जी है, मेरो तो कहण को फर्ज हो। ओ कोई नी बाबा, थे इतनी टेंशन ना ले करो, मन्ने सारी चीज को ध्यान है, मैं आप ही इन्हें मिला ल्याऊंगा जाके। तो कोई बात कोनी, आपां फेर कदी मिली आवांगा, त्योहार तो आई गेड़े आवे ही है, कोई नी, अबकाल यहीं टप जाएगो, अरे अगले गेड़े तो बांध आवांगा। तन्ने सूट साट बढ़िया ल्या दूंगा, और फिर सिमा के अच्छी तरियां चालांगा आपां दोनों जणा। मैं ही तो ल्याणा है कपड़ा, मेरा कपड़ा ही कोनी बाबा। चलो ठीक है बेटा। अर एक जूता की जोड़ी लियाऊंगा। चलो कोई नी, ले आइयो। हाँ तो फिर मैं जाई आऊं खेत कानी। हाँ जा बेटा। तू इयां काम करी, मैं डांगर नीर देई। हाँ ठीक है। और बाबो अपने आराम कर लेगो। हाँ कोई नी, चाय बना के दूं के बाबा थाने? हाँ बना दे बेटा। भाई जी, थे अठे बैठे हो, बे शालू दीदी और कोनी आया? आ जाएगा एक दो दिन में। भाई जी, त्योहार को टाइम है, आ जाणो चाहिए। अर अभी तक कोई समाचार ही कोनी आयो बां कानी ऊं। आ तो बात सही कहे तू, अर फोन फान भी कोनी आयो कोई। तो थे फोन करके कोनी पूछो के तो? मैं मिलायो फोन, मिले ही कोनी, रेंज बाहर बतावे। एक तो बे इसी जिंगा जाके बैठे, ना बठे टावर रहे, ना रेंज रहे। के करां तो अब? भाई जी, मेरे कने एक इलाज तो है। हाँ भाई, इलाज है? इसो के है तेरे कने? मन्ने बता। तो सुणो भैया, आपां एक काम करां, आपां चालां शालू बाई के गाम, सागे तो रखड़ी बंधवाई आवांगा अर सागे मिली आवांगा। आ बात तो ठीक है, फिर पीसा तो कोनी? पीसा भैया मेरे कने पड़्या है 500 एक रुपया। अरे पड़्या है, बे तो घर के खर्चे खातर है। भैया, घर को खर्चो यही लड्डो बड्डो होतो रहेगो, आपां मिली आवां भी हूँ। तन्ने बेरो काम धंधा कोई चाले कोनी, कितना दिन हो गया घरे बेलो बैठ्यो हूँ, हैं? अरे काम धंधा आगे देख लियो, त्योहार साल बाद आणो है। चलो भाई, तेरी मर्जी, जियां तू कह भी कर ल्यांगा। मैं तो भाई जी यही कहूँ, फटाफट तैयार हो ल्यां अर चालां। तो चाल भाई, चक ले बैग और चालां। भाई जी, बाई खुश तो हो जाएगी आपां ने देख के। खुश क्यों ना होगी, बहन भाई आया जो। बाबा। हाँ बेटा। बा थारी दिमाग वाली गोली चाले पे पड़ी है के मुकगी? पड़ी है बेटा जी। पड़ी है तो ले करो, परसों रात ने के तमाशो करे है थे। बांगी जागे र पड़ोसियां की सारी थेपड़ी खिंडा दी। की सोधी राखे करो। तो बेटा, अब मेरे बस की के बात है? हाँ। नींद में चाल पड़ूं। चाल तो पड़ो, कदे म्हारे जू। राम राम। राम राम, राम राम। राम राम। और बेटा ठीक है? राम राम। बैठो, बैठो। बैठ। और बेटा ठीक है? हाँ, ठीक है। फसल बाड़ी भी ठीक है? राम राम भाई। राम राम, राम राम। राम राम भाई। क्या है? ठीक हूँ, तू सुना? ठीक। ठीक है फसल बाड़ी। तू अचानक ही आ गया, कोई फोन नहीं करियो, बतायो नहीं। फोन फान के करां, आणू जद। चलो ठीक है बेटा। अरे तो ठीक कर, तो मेरे फोन पर घंटी मार दियो, अरे इतनी दूर पगां चाल के आया हो, मैं थाने ले आऊं। अरे थारलो फोन मिले ही कोनी। कमाल होगी, मिले क्यों कोनी? मेरे कनू तो विदेशां मूं फोन आवे, अर थे को मिलो कोनी। आ गया अब, कोई बात नहीं, छोड़ो अब बात ने। तो बात तो करण दे करे, तू बीच में टोक दे। रिश्तेदार आया, तने बेरो है के मने कितनी खुशी हुई है। हाँ, कि ज्यादा ही खुशी हो रही है। अरे तो खुशी कोनी होवे के, छोटी साली आई है, तू बीच में ना बोले कर एक तो। तो जीजा सालो भी आयो है। तो थाने तो देखे बहुत राजी हूँ मैं। इयां थोड़ी थे बे बात ने दिल पर ना ले करो। बस करो तो अब। और भाई, ठीक है, तेरी तबीयत पाणी की है? हाँ, ठीक है। चलो बढ़िया है, तू आ गयो। मैं तो करे अब काल रक्षाबंधन पर मिली जी कोनी वो भाई हूँ। मैं सोचो सालू आवे कोनी, तो मंदवाया राखी मैं ही। हाँ, स्वांस तो हो भाई, बाबे तो के उड़ जाओ, फिर मैं ही टाल कर दी मको, क्यों घरे थोड़ो सो काम हो जद करके मको चलो कोई नहीं। भैया, देखो, पीसा धेला थाने बेरो म्हारे कने घणा ही है। अर बस टाइम ही कोन लागे, बिजनेस इतना टोर राखे। देख, मैं इन्ने बिन्ने छोटी मोटी फिल्म ही बनाण जाऊं, हैं, स्कूल में नौकरी लाग रही हूँ, साबण की फैक्ट्री है, पीसा की तो कमी कोनी। अरे तो आज खर्चो पाणी फुल करोगा? हाँ, खर्चो तो कराएंगा, थे बे चीज की चिंता ना करो। अरे मैं इयां कहो, थे आया हो जदी 5-10 दिन है, मेरे कने ही रहियो। हाँ, लारे घर कुण सामेगो, मेरे कने ही रहियो। अरे तो तेरा बहन भाई है, तू तो आ बात ना कह। मैं तो राजी हूँ रागे, मेरे बुलाऊं तो महीने रह जावे अठे, पर आने भी तो काम है। हाँ, तो काम है नी। अरे तो वो उठ जाएगो। मैं पूजा तो मैं जाण कोन दूं 10 दिन। अच्छा, ना, अरे ना, रोटी जीजा। कौन बना के घालसी? रोटी तो पका ले है तो। ले, थे छोड़ो, रहण दो, थारे कने ही बात है। आजा पूजा, मैं चाय बनाऊं भाई, बैठ जा आराम हूँ, ठीक है? और रोटी पानी? रोटी पानी तो आज तो रुका ही ना, दिन में जाऊंगा। फिर ठीक है, तो रात में आराम होता ही करस्या। या काम करी, कद्दू का कोफ्ता बना ली। और वो फिर रहण दो, मन्ने फिर मेरे भाई बहन ने के पसंद है, मैं आप ही बना लेसूं। तो म्हारी कोई वैल्यू कोनी के? रिश्तेदार आएड़ा होवे जद तो तू किन की देख ले करे, रिश्तेदारां सागा इयां कोनी बोले करे। इब थारी बहन ने समझा लो, मैं तो इयां कहूं थाने, थे ने ले ही जाओ कई दिन, इयां कोनी बोलणी कोन दे। बोलण थे कोन देण लाग रह्या। शर्म कर लियो कि बापू बैठे हैं माड़ी मोटी। तो बापू तो बैठे ही है। हाँ, तो बैठे ही है। बापू की तो गोली देड़ी कोनी बा। हाँ, थारी वजह से चल बा गोली दिमाग कारी। अरे जी डंगू रियो। ना एक मैं तने बताऊं के बात, मेरे दिमाग में आई है। पूजा जवान तो हो रही है इबे। थाने ही पूछूं की तो मेरो भाई है एक छोटो काका को छोरो मोहन, थे को तो कह सके लगन करा द्यां के। अच्छा, वो गे? हाँ। गिठियो सो, कद तो है ही कोनी बिंगो। ओ भाई, ओ रहण दे। भाई जी, ध्यान बोली, गिठियो गाठियो ना कदी, गुण जाणे के बे में कितने हैं। गुण कण देखे है? भूख कोनी मरण देगो। हाँ, तो कोई नहीं, आपां बाद में देखां, करा देस्यां, आपां देखा परखी करके करवा द्यांगा, कोई बात कोनी। अभी फेरा कराओगे तो थे। तो मैं बात ही करी है। बात आराम कर ल्यांगा, एक नाश्तो पाणी करण द्यो, आया इतनी दूर थकेड़ा है, कोई आराम करण द्यो। आन ताई, आजा पूजा, चल आपां मां। हाँ, लुगाई तो भाई पार कोनी पड़न दे। और मौसा, सुनाओ। बढ़िया बेटा, अब सुनाऊं के सुनियाऊं, बारी कोनी आन द्यो।